प्रणाम पंडित जी। प्रणाम बा, बैठ। अगला एतवार के हमरा बेटा के बियाह हो, हई धरी न्योता आ न्योता करे आवे के परी देवता। हम का न्योता करे आए? हई देखत नहीं खो, हमरा वैसन आदमी के घरे हेतना न्योता आवे के हो। अशोका लगन में तो बुझाता कि जौन 4 कट्ठा बचलो बा उहो हमरा बोए करे के पड़ी। बय होखे चाहे रे हाँ, रउआ किहे न्योता कइले बानी, वो आवे के पड़ी। हमरा किहे न्योता करे के पड़ी। गजब आदमी बड़ा भाई तू। हमरा बनला बिगड़ला से तारा मतलब नहीं खे। इहे चाहता रहो न्योता करे के चक्कर में हम ही बिला जाई। ए पंडित जी, ज्यादा होशियारी ना चली, खाली लेनिए विद्या आ देवे के बेरा पोथिए जर जाता, देवे के परी। बोलबा बकर बकर। अगर न्योता करे ना आईनी तो पंचायती बुलाएब हम। पंचायती बिटोरी हो आ चाहे जौन मन करी तौन तू करी हो, हम तारा के न्योता करे ना आए। देखे हम हर गांव के जुटा के पंचायती कराए। देखे जा जा देख ले जा जा, हम न्योता करे आए बाकी तारा बाप का सारा आधे में। हाँ